सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अंतरिक्ष के क्षेत्र में भारतीय स्टार्टअप के भेटा रहल है एक से एक मौका। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार विपक्षी दल के राष्ट्रीय संयोजक बन सका है। महागठबंधन में एकजुटता है, भाजपा कर रहल है झूठो प्रचार, ई कहलन बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी। चिराग पासवान एनडीए में शामिल हो सका था। साथे साथे चिराग पासवान के केंद्र में मंत्री भी बनावल जा सका है। देश में पहाड़ से लेके मैदान तक पानी पानी से लोग हत परेशान। दिल्ली में तो पानी के चलते आज स्कूल रहत बंद। बिहार विधानमंडल के सत्र आज से शुरू हो रहा है। ई मानसून सत्र 5 दिन तक चलत। मगध मागधी नागरिक संघ कोलकाता के तत्वावधान में आज दिल्ली के जंतर मंतर पर देल जायत मगही के अठवां अनुसूची में शामिल करे लेल धरना। पश्चिम बंगाल पंचायत चुनाव में हिंसा जारी। पहला दिन होयल हिंसा के चलते 696 बूथ पर मतदान फिर से करावल जाए। मणिपुर में एक दूसरा पर लोग कर रहलन है ड्रोन के प्रयोग। हिंसा है अभियो जारी। अमेरिका के कैलिफोर्निया में एगो जहाज दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 6 आदमी के है मौत के खबर। सूडान अब गृह युद्ध के मुहाना पर है अखाड़। कनाडा में खालिस्तानी आतंकी पर भारी पड़लन भारतीय मूल के लोग। लखीबाग गया में शिव मंदिर में लोग नंदी के दूध पियावेला उमड़ पड़लन। गजंडी में गट्टी लदल एगो मालगाड़ी बेपटरी हो गेल, जेकरा चलते रेलगाड़ी रहल बाधित। बांके बाजार के जूरी गांव में वार्ड सदस्य के गिरफ्तार करे गेल पुलिस पर गांव वालन कर दिलन हमला। गया में आज से अनिश्चितकालीन हड़ताल पर रहतन टेम्पू और टोटो के चालक। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के तिसरका टेस्ट में आखिरकार इंग्लैंड ऑस्ट्रेलिया के हरा दे, बाकी ऑस्ट्रेलिया अभी वो 2-1 से है आगे। भारतीय महिला क्रिकेट टीम बांग्लादेश के हरौलक, लक्ष्य पहुंचलन फाइनल में, तब सिद्धू गेलन हार। हम्पी के अगुवाई में भारतीय शतरंज टीम घोषित। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।